सम्मादित्यवर्णं तमसस्थपानि सर्वाणि रूपाणि विचित्रादिशुभानुग्रहं वाक्यं गङ्गनवन्दं दशगुणं माङ्गल्यसूत्रनित्यं सीताराघवम् श्रीरामचन्द्रस्वामी परब्रह्मणे नमः। कुङ्कुम श्रीरामचन्द्रस्वामी परब्रह्मणे नमः। सीतादेवी परब्रह्मणे नमः। कुङ्कुम पेट्टुकोंडि सीता समेतस्य श्रीरामचन्द्रस्वामी देवताभ्यो नमः। प्रार्थनापूर्वका करिष्यामः। श्रीराम राम रामेति मनोरमे मनोरमे सहस्रनामा तत्तुल्यं रामनामपदाम्बरजं रामचन्द्रस्वामी आराधनापूर्वका करिष्यामः। विनायक चतुर्थी पर्वदिन महोत्सवसमये विनायकस्वामी प्राणप्रतिष्ठा महोत्सवसमये महागणपते आराधनापूर्वका करिष्यामः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। प्राणाजम्य రెండు చేతులు తుడుచుకున్న ప్రాణాజమ్య అక్షౌ వృక్షాలయ కేశవ తాగున కేశవాశ్వర తాగుమ్మ నారాయణాశ్వర తాగు నారాయణ మాధవాశ్వర తాగు మాధవాశ్వర గోవింద కిందదులో గోవింద కిందదులమ్మ गोविंदायिन भावं विष्णुवीन भावं दुर्गायिन भावं वामनायिन भावं पक्षुमायिन भावं अनिरुद्धायिन भावं पुरुषोत्तमायिन भावं मधोक्षायिन भावं नारसिंहायिन भावं जनार्दनायिन भावं गोविंदायिन भावं हरयिन भावं श्रीकृष्णायिन भावं श्रीकृष्ण परब्रह्मणे भावं उत्तिष्ठन्त भूतविशाखिनी भूमिभारक जन्मकर्म समाधिनियोगः ओम भूः ओम जलः ओम तवः तत्त्वविदं मद्गो देवस्वेमणे धियो यो प्रचोदयात्। वातं చేసుకో అక్షింతలు तत्त्वविदं मद्गो देवस्वेमणे धियो यो प्रचोदयात्। शुभे शोभने मुहूर्ते अद्युत्तराह्मण हिर्यवार्ते श्वेत वराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगात् प्रथमपादे चन्द्रोदये भरतवर्षे भरतखण्डे मेरोरक्षणविद्भागे श्रीशैलस्य आग्नेयप्रदेशे कृष्णाकावेर्यो मध्यप्रदेशे माण्डव्य नदीसमीपे श्री विनायकस्वामी आलय सन्निधौ श्री क्रोधनाम संवत्सरे दक्षिणायने वर्ष ऋतौ भाद्रपदमासे शुक्लपक्षे चतुर्थीयां शुभयोग शुभकरण एवं गुणविशेषण प्रतिष्ठितां शुभतिथौ अस्मिन् वर्तमाने व्यवहारिके चन्द्रमानेन षष्ठे संवत्सरादे मज्जरे वर्तनाकारमण्डले स्थापिता परमेश्वरा प्रीत्यर्थं यजमानस्य गोत्रो भवस्य यर्लगोत्रो भवस्य यजमानस्य नामधेयस्य आञ्जनेयुर्नामधेयस्य तस्य धर्मपत्नी समेतस्य सावित्रम्मनामधेयस्य प्रथमगर्भजातस्य पिल्ललु सुभद्रस्य अनिल कुमार नामधेयस्य अंजलि नामधेयस्य नडिविलक्ष्म नामधेयस्य सह कुटुम्बेन तदुपरि गोत्रो भवस्य आदिकट्य गोत्रो भवस्य ऋषिकेशनामधेयस्य तस्य धर्मपत्नी समेतस्य श्रीदेवी नामधेयस्य श्रुति नामधेयस्य मंजुराधरिद्र नामधेयस्य सह कुटुम्बेन तदुपरि गोत्रो भवस्य चुपमा गोत्रोभवस्य यजमानस्य नामधेयस्य लक्ष्मीविद्यानामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य नीलवेणम्मावदयस्य प्रथमगर्भजातस्य
నాగపతిరెడ్డి నామధేయస్య శ్రీ గర్భజాతస్య దివాకర్ రెడ్డి నామధేయస్య సహ కుటుంబేన తదుపరి గోత్రో భవస్య వానిదా గోత్రో భవస్య నాగపతిరెడ్డి నామధేయస్య సులోచనమ్మ నామధేయస్య గంగోజమ్మ నామధేయస్య ముఖేశ్వర్ రెడ్డి నామధేయస్య భానుప్రియా నామ్నీః సహ కుటుంబస్య కానికట్య గోత్రో భవస్య యజమానస్య నామధేయస్య రవిశంకర్ రెడ్డి నామధేయస్య ప్రమీలమ్మ నామధేయస్య నాగవతిరెడ్డి నామధేయస్య కేతనారెడ్డి నామధేయస్య